बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। टाटो बच्चों आइशो आज पढ़ूं इंटरनेट मजमून उर्दू जमात पंजम तारीख 18 PS आरिम वाला लालपुरा जून सोगाम उन्वान इंटरनेट के जरिए हेको दुनिया तमाम मालूमात हासिल करित मगर टीम के जरिए हेको तेली ये हासिल करित ये तथ सत जुड़ित आसो। इंटरनेट दुनिया सारवो खत बोड़ नेटवर्क अत करोड़ बद लोग डायरेक्ट जुड़ित। इंटरनेट खास खासियत यह कि तुम हेको कस त शख्स सब्त करित कैंचन मिनटन मज मगर सह शख्स गस अत पान जुड़ित आसन। तमिक मतलब गो टेलीफोन, टीवी, लाइब्रेरी, रेडियो, पोस्ट ऑफिस ये थावन जरूरत कह यह सोरी रोज चोन कह रिकॉर्ड अत मन सेव। वो गो वुचन चे जरूरत अलग अलग चीज थावन कह हेक तमाम चीज वो बराह रास्त मतलब अत लाइब्रेरी बनत पन्ने घर हेक तमाम चीजन फायदे तुलित। अगर टाटो बचो तुम यीशु अमरीका कुन ति लाइब्रेरी हुन किताब फोटोग्राफ खींचुन तुम हेकि बिल्कुल पन्ने घर बित पन्ने कंप्यूटर सत हासिल करित और अपने मॉनिटरिंग पेट हेकक सह फैलायित पत हेकक सह पढ़ित ते हेकक सह यह हार्ड डिस्कस मज महफूज यानी सेव करित। बे अगर अमेरिका किस सदर सुंद ऑफिस अंदरूनी हाल तक वुचुन सह हेकक इनके जरिए वुच। अमेरिका किस व्हाइट हाउस बचो सल तु कर तुम हेकू सह बुक पन्ने कंप्यूटर जरिए करित। टाटो गब्रो इंटरनेट के जरिए हेकू तुम पन्निस दोस्तस चिट्ठी लिखित अगर सह तुम नश सास बद किलोमीटर दूर आज सह हेकू तुम 2 to 3 मिनटन मन सोजित। असल इंटरनेट मालूमान हुंद खजान ये इल्म इतलात समंदर यम ते इतलात तम अमी जरिए वनस इंटरनेट इतलात क्यों जवारों सत मालामाल। वो गो टाटो बच्चो तुह अत सबकस कुन ध्यान थोमुत बह वन तुह कह सवाल यम थोड़ा उभरियो यम बह कर तुह मतलब कोशिश समझावन गोयुक सवाल पढ़िए और समझिए। यानी मिसाल के तौर मे लिखमुत PC, लैपटॉप तो मोहसिर। PC माने क्या PC गो पर्सनल कंप्यूटर। पर्सनल कंप्यूटर। लैपटॉप यानी गोद में रखा जाने वाला कंप्यूटर। यानी युस लैपटॉप यह सह कंप्यूटर युस इंसान खुन मज पकनावान यानी युस घरस मज इस्तेमाल कर बचो पे मे लिखमुत मोहसिर। मोहसिर माने गो असर करने वाला। पत सवाल नंबर 2 खाली जगहों को मुनासिब अल्फाज से पूरी कीजिए। यानी यम खाली जगह भरन तमो अल्फाजों यमो यह भरुन यानी युस अत सही लगे तुम बन कन लिखित में थामत आ गो खत इंटरनेट तो गाँव दुनिया का सबसे बड़ा कंप्यूटर नेटवर्क है।
یعنی دنیا ساروی کھت بوڑ کمپیوٹر نیٹ ورک کس سہ گو انٹرنیٹ اس پٹ کن لکھت الف نون تیرے نون یہ تے انٹرنیٹ پتہ ٹاٹو بچو دویم انٹرنیٹ کے ذریعے دیش بھی لکھے جاتے ہیں یعنی انٹرنیٹ کے ذریعے خط یعنی چٹھی ہیکان یم ستن لکھت ٹاٹو بچو تریم سوال میں لکھمت انٹرنیٹ نے دنیا کو دیش بنا دیا پیٹکن سے لکھت یعنی گاؤں تمہ سی بنو یا دنیا سرسی گام کیازِ ات ساری براہ راست جڑت سمجھ شاباش بچو وی ہاو بہ سوال نمبر 3 مگر گھر کا کام یہ تہ گھر ان کرت یعنی انٹرنیٹ پر 5 جملے لکھے اس ہسا انٹرنیٹ ات پہ تہ لکھن گھر 5 جملہ سپوز اخ ہیک بہ یہ ہاوت تہ سمجھاؤن خاطر مثال کے طور انٹرنیٹ انٹرنیٹ کے ذریعے خط بھی لکھے جاتے ہیں انٹرنیٹ کے ذریعے خط بھی لکھے جاتے ہیں اتھے پہ لکھو تھی گھر بے 5 یعنی انٹرنیٹ کوتا ضروری انٹرنیٹس کس کام ونکس آفسن من انٹرنیٹ استعمال ونکس سکولن من انٹرنیٹ استعمال ونکس گھرن اندر تہ انٹرنیٹ استعمال اتھے پہ تہ لکھن 5 جملہ بی دپان علم البیان زبان سیکھنے سے ہی پوری ہوتی ہے یعنی اگر عقل کرو 10 حص 9 حص حضور صلی اللہ علیہ وسلم نش اخ حص دنیا اندر ات اندر ہیک انسانس غلطی تہ ٲسِتھ بہرحال صبحس پڑھو انشاء اللہ تعالیٰ ام برونٛٹھ ونکس گو ییژی ہان وسلام